जय जोहार संगवारी हो, हमन छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। हमन उपस्थित हन अभी कवि सम्मेलन समारोह म, जेमा एक प्रख्यात कवि हे जो छत्तीसगढ़ में बहुत फेमस हे। हमन सर से बात करथन। जय जोहार। आप छत्तीसगढ़ी में बहुत पहले से काम करत हो सर, अभी भी छत्तीसगढ़ी ला वो सम्मान नहीं मिल पाइस, ए बारे में आप का कहो? सम्मान तो ये सबसे असली कारण कि यहाँ का राजनीतिक इच्छा शक्ति का अभाव, है ना। हमन तो बहुत करत हन प्रयास, हमन तो राज आंदोलन से जुड़ रहे हन, वो समय से करत हन। हमन छत्तीसगढ़ राज नहीं बनी तब से छत्तीसगढ़ी भाषा संविधान में आठवीं अनुसूची में शामिल करे के मांग करत हन ना भाई, और यहाँ संस्कृति के संबंध में भी बात करत हन। लेकिन का होथे कि राजनीति वाला मन ह ना एकर महत्व नहीं समझ पाए, ये मन ह गड़बड़ करथे। दूसरा एक सबसे बड़ गड़बड़ ये होइस कि छत्तीसगढ़ राज्य जबकि छत्तीसगढ़ी भाषा राज्य है, लेकिन एला का कर दे, अधिकारी मन ह गड़बड़ करके हिंदी भाषा राज्य बना दे। तो एकर सेती हमला जो केंद्र सरकार से जो लाभ मिलथे ना, वो नहीं मिल पावत हे। ये गलत होए, बहुत बड़े संवैधानिक रूप से गलत होए है, है ना? नेता मन तो अपन फायदा देखथे। बहुत गड़बड़ करथे नेता मन। आप छत्तीसगढ़ के हमर जनता ला का संदेश दो, काबर के छत्तीसगढ़ी ला वो सम्मान नहीं मिल पाइस, त जनता ला का संदेश दो, युवा ला का संदेश दो? हमन तो जनता ले यही बोलथन, हमेशा बोलत रहिथन कि अपन मातृभाषा में लिखना पढ़ना जतका गौरव के बात हो, ओतका तो कोई दूसरा हो नहीं सके, है ना। यहाँ के 65 प्रतिशत आबादी के मातृभाषा छत्तीसगढ़ी है और हिंदी के मात्र 6 प्रतिशत आबादी मन के मातृभाषा है हिंदी यहाँ के। ओकर बावजूद हिंदी ल यहाँ राजभाषा के दर्जा दे दे, ये गलत होए बहुत। छत्तीसगढ़ में साथ अन्याय करे गे छत्तीसगढ़िया मन साथ। ये सुधरना चाहिए, यहाँ के राजनेता मन ला भी ये बात ला समझना चाहिए और हमर आम जनता ला समझना ही चाहिए, छत्तीसगढ़िया मन ला, है ना भाई। हमन तो शुरू से आंदोलन करत हन, सब करत हन, और साथ साथ मैं ये बोलता हूँ कि छत्तीसगढ़ी संस्कृति की भी बात होना चाहिए। छत्तीसगढ़ के जो मूल संस्कृति है, जो नंदावत हे। जो नंदावत हे नहीं, जानबूझ के लोग हत्या करे जात हे। अभी जैसे राजिम कुंभ बना दिस, भाई हमर संस्कृति है, मेला मड़ई की संस्कृति है, कुंभ हमर संस्कृति नो है, ये हत्या करे जात हे हमर यहाँ संस्कृति के, है ना, ये बदमाशी है, ये नहीं होना चाहिए यहाँ, है ना। यहाँ भाषा के साथ साथ संस्कृति दोनों के संरक्षण जरूरी है। दू आँखी ये है, अस्मिता के दू आँखी चिन्हारी है ना, हर व्यक्ति के भाषा और संस्कृति होथे, तो हमर दोनों के स्वतंत्र पहचान बनना चाहिए। आज हमन ला जबरदस्ती हिंदी, हिंदी, हिंदी भाषी करके ना, वो हिंदी के उपबोली बता देथे छत्तीसगढ़ी ला, ये गलत होथे। वैसने हिंदुत्व के नाम से छत्तीसगढ़ी संस्कृति ला ओकर दायरा में बांध दिया जाथे, वो गलत है। भाई, छत्तीसगढ़ी की संस्कृति स्वतंत्र संस्कृति है। छत्तीसगढ़ में चातुर्मास की व्यवस्था लागू नहीं होय, जैसे 4 महीने भगवान सूते कहिथे ना, छत्तीसगढ़ी संस्कृति में लागू नहीं होय है। हमर देवता नहीं सूते। छत्तीसगढ़ के भगवान जो है, निरंतर जागृत देवता के उपासक। हमर छत्तीसगढ़िया, हमर यहाँ ना सावन भादो से कुंवार कातिक 4 महीना देवता नहीं सूते। ओकर सबसे बड़े प्रमाण ये है कि हमर देवउठनी से पहले, देवउठनी से 10 दिन पहले हमर यहाँ गौरा गौरी के जेन पूजा करथन, जेन का है शंकर भगवान पार्वती बिहाव नहीं, तो भगवान के जब बिहाव हो गए देवउठनी के पहले, तो फिर कैसे लागू होइस तो है? ये बात है, ये संस्कृति, हमर संस्कृति, मूल संस्कृति, एकर बात आना चाहिए। सही बात। हमर संस्कृति बिगाड़त हे, बाहर से ला ला के, उत्तर भारत से ग्रंथ धर के आ जाथे और हमर संस्कृति ओकर माध्यम से तो ले जाथे, गलत करथे, बहुत गलत होथे। एकर प्रति तो नहीं, अधिकारी मन सबसे पहले दोषी है, दूसरा राजनीतिक मन दोषी है, है ना। जेन मन सत्ता में बैठे, शासन में बैठे, भाई ओकरे मन के माध्यम से आथे ना सब तो, है ना। हमर जेन छत्तीसगढ़िया, जेन राजनीति वाला मन ना, वो मन नासमझ है, ओमन ले मन बहका देथे, अगर आईएएस, आईपीएस मन ना, ते मन ओकर मन के बुझ में चल देथे, वो नहीं समझे। मैं आप ला बहुत बड़े उदाहरण बतात हूँ, जब हमन रायपुर सांसद माननीय रमेश बैस जी रहिस ओ समय, आज तो राज्यपाल हो। अभी राज्यपाल हो गए, हाँ। हाँ, तो हमर मन के परिचित रहिस हो, तो हमन ओकर घर गे रहेन। मैं, डॉक्टर सुधीर शर्मा, जयप्रकाश मानस, कि हमन बोलेन कि एक बार लोकसभा में तेहा छत्तीसगढ़ी भाषा ला आठवीं अनुसूची में शामिल करे के बात कर देते, कि अभी रायपुर के सांसद है लोकसभा के, तो हमन ला खिसिया दिस, वाह, वो तो बोली है। हाँ, हाँ। वो कहाँ भाषा है, ओकर लिपि नहीं, इतना हमन भड़केन ओकर ऊपर ना। रायपुर के समाचार में उस समय हर अखबार में ओकर निंदा छपा रहे हमन। हाँ, हाँ। बोले, भाई, हिंदी से पहले ही छत्तीसगढ़ी व्याकरण लिखे गए हैं। हाँ, हाँ। हिंदी के व्याकरण तो 1921 में लिखे गए हैं, जबकि छत्तीसगढ़ी व्याकरण 1885 में लिखे गए हैं और 1890 में प्रकाशित रूप में आए, हिंदी से पहले आए छत्तीसगढ़ी के व्याकरण है। फिर भी छत्तीसगढ़ी ला अभी भी 23-24 साल होए के बाद, छत्तीसगढ़ बने के बाद भी वो सम्मान नहीं मिल पाए। वही तो बतात हूँ ना, सम्मान नहीं मिल पाए, ओकर दू ठो कारण बताओ ना। एक तो अधिकारी मन ह परदेसिया है, वो मन नहीं चाहे कि यहाँ आवे। दूसरा जेन राजनीतिक है, वो मन ह बेवकूफ बुद्धि के है, है ना। जैसे वो मन परदेसिया मन बहका देथे, वैसे बहक जाथे। सही बात। है ना, स्वयं के सोच नहीं है। हमन ला तो भूपेश बघेल जब मुख्यमंत्री बनिस तो बहुत आशा रहिस कि एकर कार्यकाल में अच्छा काम होही करके, लेकिन वो ह केवल ताम झाम आडंबर में लगे रहिगे, ठोस काम नहीं करिस। जो बेसिक काम होना चाहिए, बेसिक काम, वो नहीं होइस। मैं बोले भी रहे हूँ, भूपेश से भी बोले रहे मैं। मोर तो दोस्त भी हे, मोर ले 1.5 महीना छोटे उमर में, है ना? हमन साथ में उठन बैठन हमेशा। मैं दू तीन बार बोले रहे हूँ कि भैया, तें ह भाषा अउ संस्कृति बर काम कर। तो वो सोंटा मरवई तक सीमित रहे, ओकर दिमाग गेड़ी जगो सोंटा मरवा, थोड़े संस्कृति के उद्धार होही। वो तो आडंबर हो जी। सही बात है, सही बात है। ठोस काम बेसी। अब देख ले, 5 साल में वो ह छत्तीसगढ़ राजभाषा आयोग के गठन नहीं करिस वो आदमी। कतका बड़े गड़बड़ करे, छत्तीसगढ़ी भाषा के साथ वो ना खिलवाड़ करे वो आदमी। बहुत दुख होइस ओकर कार्यकाल में। हमर ये संस्कृति ला अब आगे ले जाने वाला युवा मन हे, त युवा मन ला आप का संदेश दूहू? काबर कि अभी छत्तीसगढ़ी कई झन लइका मन भी अभी बोले बर लजाथे। बोले बर लजाथे, हाँ। ओमन ला का संदेश सही बात है, आप का विचार रखथो? भाषा भी बोलना चाहिए, संस्कृति भी हमर जीना चाहिए। हमर जो मूल संस्कृति, हिंदुत्व के नाम से जेन बाहर के लाके थोपे जात ना, वो नहीं हमर संस्कृति। हमर संस्कृति जो परंपरा हमर पुरखा मन जेन हे जिए, पुरखौती काल ले जेन जियत आवत हे, है ना, वो संस्कृति की बात होना चाहिए, वही भाषा। मैं शुरू से बोलता हूँ, मैं तो बहुत लेख वेख लिखता हूँ। मैं इतवारी साप्ताहिक निकलथे, ओकर संपादक मैं रहे हूँ। युवा मन ला का संदेश? युवा मन ला वही है कि अपन मातृभाषा के प्रति गौरव अनुभव करो, अपन मूल संस्कृति के प्रति निष्ठावान बनो, है ना, दूसर के बहकावा मत आवो। अपन मातृभाषा, अपन संस्कृति है, जेन सम्मान हमला दिही ना, वो दूसर के संस्कृति नहीं दे सके। दूसर संस्कृति के पीछे जाबो। एकर से रिलेटेड कुछ लिखे हो सर, कुछ बता सकत हो, कुछ कविता? कविता तो बहुत लिखे मैं, संस्कृति ऊपर से नहीं होही, अब महतारी ऊपर से लिखन हमन। बताओ। मोतियन चौक पुरायेंव जोहार दाई, डेहरी म दिया ला जलायेन। छत्तीसगढ़ महतारी परघाए बर अंगना म आसन बिछायेंव जोहार दाई, मोतियन चौक पुरायेंव। ओरी ओरी धान लुएन, करपा सकेलेन, बोझा उठा के फेर सीला बटोरेन, पैर बगराएन अउ दौरी ला फांदेन, रात रात भर बेलन घलो उसनेंदा खेदेन। तब लक्ष्मी के रूप धरे, लक्ष्मी के रूप धरे, धान कटोरा जोहारेंव जोहार दाई, मोतियन चौक पुरायेंव जोहार दाई, डेहरी में दिया ला जलायेंव। हमन काय भाई राज आंदोलन में जुड़ रहे हैं, तो बाद में जब राज बनिस ना, तो दुख होता है। हमन एक ग्रुप पर लिखेन, राज बन गे, राज बन गे, देखे सपना धुआं हो गे, चारों मुड़ा कोलिहा मन के देखा हुआं हुआं हो गे। का का सपना देखे रहिन पुरखा अपन राज बर, नहीं चाही उधार के राजा, हमला सुख सुराज बर। राजनीति के पासा लगथे, महाभारत के जुआ हो गे, चारों मुड़ा कोलिहा मन के देखा हुआं हुआं हो गे। तीरी बीड़ी छर्री दर्री हमर चिन्हारी के परिभाषा। तीरी बीड़ी छर्री दर्री हमर चिन्हारी के परिभाषा। कला साहित्य सबो जगह म चीर गंवा के होगे बासा। बाहिर ले आइन मन सतवंतिन अउ घर के नारी छुआ होगे। चारों मुड़ा कोलिहा मन के देखा हुआं हुआं होगे। राज बन गे, राज बन गे, देखे सपना धुआं होगे। संगवारी हो, जैसे कि देखे हो, एक कविता म, ए लाइन म कतना दर्द छुपे हे अउ हकीकत ला बयां करे हे कि छत्तीसगढ़ में होवत का हे। त आप मन समझो, आप मन जागो अउ छत्तीसगढ़ी बोले बर शर्माओ झन। आजकल के युवा मन ला मैं कहूँ, आजकल के सियान मन ला, सियान मन तो खैर छत्तीसगढ़ी छोड़े भी नहीं है, युवा मन ला खासकर कहूँ कि छत्तीसगढ़ी बोले बर लजाओ नहीं। अउ अइसन अइसन जो सियान हे ओकर मन के सुनव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।